पुंछ जिले दे ख'लके हिस्से च कल सं'ञा थमां होआ'रदी भारी बरखा मूजब मौसम च बदलाव आई गेआ ऐ। जिले दी उच्चियें थाह्‌रें बर्फ पौने करी स्याल ने जिले च भित्त जन ठ्होरी दित्ते न। लोकें गर्मियें च पाने आह्‌ले टल्ले छोड़ियै गर्म टल्ले कड्ढी ले न। लोकें दा गलाना ऐ जे ऐतकी स्याल तौले उठी आया ऐ। काफ़ी शिद्दत की गर्मी थी। अचानक ही जब रात को मौसम ख़राब हुआ तो यहाँ पे बारिश होने की वजह से आज काफ़ी सर्दी पैदा हो गई है और अमूमन लोगों ने अपनी जो जैकटें और स्वेटर वगैरह वो लगानी शुरू कर दी है और उसके साथ साथ जो आग वगैरह जलाकर अपने आप को जो ठंड से महफूज कर रही है। लगातार बारिश होने के कारण यहाँ पे काफ़ी ठंड बढ़ गई है और बारिश के साथ साथ आज थोड़ा बर्फ भी गिरा है। रजौरी च न्यू बस स्टैंड बनाने दा कम्म मुकम्मल नेईं होने करी दुकानदारें दा कारोबार प्रभावत होआ करदा ऐ ते उ'नेंगी नुकसान होआ 'रदा ऐ। पिछले इक ब'रे थमां जिला इंतजामिया कम्म मुकम्मल नेईं कराई सकी ऐ ते खमियाजा हट्टियें आह्‌लें गी भुगतने पवा 'रदा ऐ। एह् अड्डा 3 म्हीने तो बंद ऐ टोटली। अस लोकें दा कराया बी चढ़ रेहा, बिजली दा कराया बी सिर ते चढ़ रेहा ऐ। ना सानूं अंदर कम्म करन दे रेह्, ना कोई गड्डी अंदर आन दे रेह्। अस कित्थै जाइए, केह् करिए? 10,000 रपेऽ कराया दे रेह् इक दुकान दा, बिजली दा कराया अलग से ऐ। असें रोजी रोटी कित्थों खानी? जम्मू तो अस इत्थै आए दे कम्म करन आस्तै। नहीं, छोटे छोटे बच्चे हैं हमारे, हम यहाँ पे काम करते हैं मैकेनिक का, तो गाड़ी अंदर आने देते, टेम्पो वाले हैं, सामने ये मशीन लगा रखी है, गाड़ी का यहाँ रश रहता है दिन में पूरा, तो हम दिन में बैठे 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 चले जाते हैं, उल्टा दुकान का किराया भी चढ़ जाता है, तो बहुत बड़ी परेशानी है। हम डीसी साहब से ये रिक्वेस्ट करते हैं कि हमारे लिए कुछ सोचें। पीएचई काम्प्लैक्स उधमपुर च पीएचई दे नीड बेसिस वर्करें सरकार दे खलाफ उंदे बकाया वेजेस रिलीज करने च नाकाम रौह्‌ने उप्पर विरोध प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारी रेगुलराइजेशन पालिसी लागू नेईं कीते जाने खलाफ बी प्रदर्शन करा 'रदे हे। प्रदर्शनकारियें दा गलाना ऐ जे साल 2005 थमां 618 नीड बेसिस वर्कर पीएचई च कम्म करा 'रदे न, लेकिन मैह्‌कमा इस थमां इनकार करा करदा ऐ। प्रदर्शनकारियें अपनी मांग पूरी कीते जाने दी अपील कीती। 2005 कोला लेइयै अस कंटिन्यूस कम्म करा ने और असें इक स्टेशन, ऐसे ऐसे स्टेशन दित्ते जित्थै कि चार चार बंदे कम्म करने। स्टेशन च मेरे कोल 40,000 गैलन दा, में लगातार चलाना आया 2006 कोला लेइयै, ते हून 19 बी खत्म होई गेआ। साढ़े बच्चे भुखमरी दी कगार उप्पर आई चुके दे न और साढ़ा पूरी फैमिली इक, त्रै पीढ़ियां साढ़ियां इ'नें नष्ट करी ओड़ियां। समझो साढ़ा ते फ्यूचर गेआ गेआ, साढ़े बच्चे दा बी गेआ, साढ़े बजुर्ग कोह्दा हवाले जाङन? एह् इं'दी एह् हालत ऐ अफसरें दी कि साढ़े अज्ज तक इ'नें कोई रिकार्ड तक निं बनाया। असें कोई ढंगा इ'नें, असें कोई सिस्टम लाइन उप्पर आह्नेआ जा कि मलाजम हैन साढ़े जां नेईं हैन। पुंछ नगर स्थित डिग्री कालेज च गुरु नानक देव जी दे 550वें प्रकाश उत्सव दे उपलक्ष्य च इंटर कालेज स्पोर्ट्स मीट रंभ होई। स्पोर्ट्स मीट दे पैह्‌ले ध्याड़े शतरंज ते टेबल टेनिस दे मुकाबले कराए गे। औने आह्‌ले दिनें च ग्रामीण खेढें च रस्साकशी, कबड्डी, वालीबाल जनेह् मुकाबले आयोजत कराए जाङन। इ'नें मुकाबलें च पुंछ, मंडी, सुरनकोट ते मेंढर दे खडारी हिस्सा लैङन। स्पोर्ट्स मीट दी अध्यक्षता डिग्री कालेज पुंछ दे फिजिकल टीचर मुकेश कुमार ते प्रोफेसर जसबीर सिंह होरें कीती, जदके कालेज प्रिंसिपल तेजिंदर सिंह मुक्ख परौह्‌ने हे। आपको पता है कि पूरे भारतवर्ष में 550 साला सेलिब्रेशन गुरु नानक देव जी की मनाई जा रही है। इसी सिलसिले में पुंछ कॉलेज में भी जो 550 साला सेलिब्रेशन थी जो गुरु नानक देव जी की, उनको इनॉग्रेट करने के लिए स्पेशल हमारे Secretary to Government Higher Education जनाब तलत परवेज़ रोहिला साहब यहाँ पे आए थे और उसी सिलसिले के जो आगे इवेंट्स हैं, ये वीक लॉन्ग प्रोग्राम चलेगा। उसी सिलसिले में आज हमने यहाँ पे जो इंडोर गेम्स हैं उनका ऑर्गेनाइज करवाया। उसमें हमने चेस और